राउर सब मन के जोहार प्रोडक्शन ओर से आदिवासी जोहार। मैं इसक लकड़ा जोहार प्रोडक्शन के आने वाला मूवी आदिवासी खिलाड़ी में मेन विलन कर किरदार निभाई जाता हूँ। विलन मतलब गुंडा कर किरदार निभाई जाता हूँ। तो जोहार प्रोडक्शन के बहुत बहुत धन्यवाद कि मुझे इतना सुंदर मौका दिलक अपन टैलेंट के दुनिया के आगे दिखाए लगे। तो ये जोहार प्रोडक्शन राउर मन लगन भी एक सुंदर मौका लेके आए है और इस सुंदर मौका के राउर मन अपन हाथ से निकले नहीं देवा। तो जोहार प्रोडक्शन के आने वाला मूवी आदिवासी खिलाड़ी के second audition Rangapara railway senior institute में ठहरल जा है 25/11/2018। ये ऑडिशन में lead actress, junior artist, dancer और विलन मन लगिन, विलन मतलब गुंडा मन लगिन ठहरल जा है। तो असम के जितना भी यंगस्टर मन अपन टैलेंट के दुनिया के आगे देखक चाहता तो इस सुंदर मौका लगे और ये मौका के राउर मन हाथ से निकले नहीं देवा। तो ऑडिशन में आवे समय राउर मन एक to passport size photo और एक to full photo लेके आवे पड़ी। और एक टू खुशखबरिया है वेस्ट बंगाल के आदिवासी यंगस्टर मन लगन भी जोहार प्रोडक्शन वेस्ट बंगाल में भी ऑडिशन ठहरा है। ये ऑडिशन के डेट लगे 8/12/2018 माल बाजार में और 10/12/2018 बीरपाड़ा में। तो वेस्ट बंगाल के आदिवासी मन लगन भी एक सुंदर खबर और सुंदर सुविधा और सुंदर रास्ता अपन टैलेंट के दुनिया के आगे देखे लगे। जय आदिवासी, जोहार।